कराची ज़िले उभर जी मकानी चूंडुनि जा मुकमल नतीजा मिली विया। जमात इस्लामी 22 यूनियन कमेटियुनि सां पहिरें नंबर ते आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी 14 यूनियन कमेटियुनि सां ॿिए नंबर ते आहे। पाकिस्तान तहरीक इंसाफ 7 यूनियन कमेटियुनि सां 3 नंबर ते आहे। SS न्यूज़ जे रिपोर्टर नबी बख्श ख़ासकेली मूजिब पीपल्स पार्टी कराची जे सदर ऐं सूबाई वज़ीर सईद गनी जे टाउन में जमात इस्लामी चेयरमैन मुक़रर कंदी। चनेसर टाउन में जमात इस्लामी 4, पीपल्स पार्टी 3 ऐं तहरीक इंसाफ 1 यूनियन कमेटी ते कामयाबी हासिल कई। जिन्हा टाउन में जमात इस्लामी 7 यूनियन कमेटियुनि समेत पंहिंजे चेयरमैन जी चूंड कंदी। तहरीक इंसाफ 4 यूनियन कमेटियूं खटे वरितियूं। गुलशन टाउन में जमात इस्लामी 6 यूनियन कमेटियुनि में चेयरमैन जी चूंड कंदी, जॾहिं त गुलशन टाउन में 2 यूनियन कमेटियूं पीपल्स पार्टी जे हिस्से में आयूं। सफूरा टाउन में जमात इस्लामी जूं 5 यूनियन कमेटियूं चेयरमैन हासिल करण जी पोजीशन में अची वयूं। 3 यूनियन कमेटियूं पीपल्स पार्टीअ जे हिस्से में आयूं। सोहराब ॻोठ टाउन में PP 6 यूनियन कमेटियूं खटे टाउन ते पंहिंजो चेयरमैन आणींदी, जॾहिं त 2 यूनियन कमेटियुनि ते PTI उम्मीदवारनि कामयाबी हासिल कई।